कि अपन खोरिया बाहर राजुआ भैया अवतारे दुल्हा माता लाला अवतारे दुल्हा माता अपन खोरिया बाहर अपन पापा अपन खोरिया बाहर अपन चाचा अवतारे दुल्हा माता लाला अवतारे दुल्हा माता लाला। देखी जब दुल्हा घरे आवेले अपन ससुरारी तो उनका ठाट बाट बहुत बढ़ जाला। बैठे खातिर कुर्सी मांगेले, खाए खातिर खाना मांगेले। तो देखी जब एजा दामाद आवत त का मांगत रे खाए के मांगेले पूरी कचौड़ी हो खाए के मांगेले पूरी कचौड़ी हो पियने के मांगे ठंडा पानी लाला पियने के मांगे ठंडा पानी लाला। खाए पिए के तो मांगबे करेले, अपन सार लोग से लड़े खातिर जमीनों मांगेले। बैठे के मांगेले टेबुल कुर्सी हो बैठे के मांगेले टेबुल कुर्सी हो लड़ने के मांगस माए दाना लाला लड़ने के मांगस माए दाना लाला। देखी सब कुछ तो करेले लेकिन मेन काम जो न करे खातिर अपन ससुरारी आयल रहले उहो मांगेले। बिहने के मांगेले बेटी हो सुंदर बेटी बिहने के मांगेले बेटी हो सुंदर बेटी जिन बेटी ताला के सिंगारा लाला जिन बेटी ताला के सिंगारा लाला अपन खोरिया बाहर अपन पापा अपन खोरिया बाहर अपन चाचा अवतारे दुल्हा माता लाला अवतारे दुल्हा माता लाला अवतारे दुल्हा माता लाला अवतारे दुल्हा माता लाला। जब दामाद लोग घरे आ जा लोग तो हमनी के गांव के चाहे हमनी के घर के माई बहन लोग जाली लोग दुल्हा परिचय खातिर तेही में अपन माई बहन लोग आइली लोग कि केने बड़े राजू हो पापा कि केने बड़े अपना पापा चिन्हस दामाद हो
दोसर हवे परिछी की ना हो इहे हवे की दोसर हवे परिछी की ना हो इहे हवे की दोसर केने बड़े अपना पापा चिन्हस दामाद हो केने बड़े अपना पापा चिन्हस दामाद हो इहे हवे की दोसर हवे इहे हवे की दोसर हवे परिछी की ना हो इहे हवे की दोसर हवे परिछी की ना हो इहे हवे की दोसर हवे। जब दुल्हा चिन्हा जाले कि इहे दुल्हा हवे तब हमनी के माई बहन लोग गावे लो छोटी मोटी सास बड़ी लमहर दामाद हो छोटी मोटी सास बड़ी लमहर दामाद हो तनी आसानी हो रे बबुआ तनी आसानी हो रे बबुआ परिछम लीलार हो तनी आसानी हो रे बबुआ परिछम लीलार हो तनी आसानी हो रे बबुआ आगे भाई हारा दिया